प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा पहली बार उप मुख्यमंत्री बने के बाद अपन गांव पहुंचिन। कार्यकर्ता मन ह ओकर स्वागत म निकालिन बाइक रैली, संगे संग लड्डू म तौल के करिन ओकर अभिनंदन। प्रदेश के पहली घांव उप मुख्यमंत्री बने के बाद विजय शर्मा काली कवर्धा पहुंचिन, तो भारतीय जनता युवा मोर्चा, विद्यार्थी परिषद समेत भारतीय जनता पार्टी के अलग-अलग मोर्चा के पदाधिकारी मन उनका स्वागत करिन। विजय शर्मा के कवर्धा पहुंचते ही बाइक रैली निकाले गिस। एक बड़े गाड़ी में सवार करके उनला फूल माला से उनकर स्वागत करे गिस। एकर बाद कार्यकर्ता मन शहर के प्रमुख मार्ग से उनकर रैली निकाले के बाद भाजपा कार्यालय में पहुंचिन, जहां विजय शर्मा ह पार्टी कार्यकर्ता मन संग बातचीत करिन। ए बेरा म अगरी, दशरंगपुर, पनेका, इंदौरी, धरमपुरा, बिरकोना, रानीसागर, छिरहा के ग्रामीण मन भी विजय शर्मा से मुलाकात करके उनकर स्वागत करिन। कार्यकर्ता मन ला संबोधित करत विजय शर्मा ह किहिन कि कार्यकर्ता मन के सहयोग और मेहनत के कारण ही उनला अतेक बड़े जीत हासिल होए हे। एखर सेती वो हमेशा कार्यकर्ता मन के आशा और उम्मीद के पूरा करे के ख्याल करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।